भैया हम गायक कलाकार मनोज यादव, ग्राम मोनीपुरा, जिला आजमगढ़। ये कैसेट चीज मोर भवाता आप लोग के बीच में हम श्री राम स्टूडियो चौका घाट वाराणसी अनिल रमन गुरु जी के संगीत में भेजतानी। हमरा आशा ना बल्कि विश्वास बा कि आप लोग की जरूर पसंद आई। एगो लड़की अपना ससुरा में गईल बा, जब ससुरा में से अपना नैहर में आइल बा तो सब बीतल बात अपना सखी से कैसे बताओ। कैसे कहीं ससुरा के बात सुनू रे सखिया, बात सुनू रे सखिया। कैसे कहीं ससुरा के बात सुनू रे सखिया, बात सुनू रे सखिया। पहिले रतिया लाग गइल दांत सुनू रे सखिया, पहिले रतिया लाग गइल दांत सुनू रे सखिया। घूंघटा न खोललस, नामो से कुछु बोललस, नामो से कुछु बोललस। घूंघटा न खोललस, नामो से कुछु बोललस, नामो से कुछु बोललस। तोड़ दिहलस गवने वाली खाट सुनू रे सखिया, पहिले रतिया लागी गइल दांत सुनू रे सखिया। कैलस बड़ा जोरी चटलस बरफनिया न ढोड़ी, चटलस बरफनिया न ढोड़ी। कैलस बड़ा जोरी चटलस बरफनिया न ढोड़ी, चटलस बरफनिया न ढोड़ी। चोलिया में डाले लागल हाथ सुनू रे सखिया, पहिले रतिया लाग गइल दांत सुनू रे सखिया। पी के आयल बिसकी काम करे लागल रिसकी, काम करे लागल रिसकी। पी के आयल बिसकी काम करे लागल रिसकी, काम करे लागल रिसकी। बिगड़े लागल तबे मोरी हालात सुनू रे सखिया, पहिले रतिया लाग गइल दांत सुनू रे सखिया। होठवा के चूसे लागल कुल्फी समझ के रे, कुल्फी समझ के। होठवा के चूसे लागल कुल्फी समझ के रे, कुल्फी समझ के। कवनो पहर छोड़े नाही साथ सुनू रे सखिया, पहिले रतिया लाग गइल दांत सुनू रे सखिया।